इतनी बातें सौदागर ने उसको कही। राणी अमली पतिव्रता थी, फेर भी नहीं मानी, लेकिन धक्के तै करके गेट बंद और सौदागर उसको लेके चल पड़ता है। जब राजा आया तो देख्या भटियारी ने दोनों बच्चों को धमका के, मार पीट के सरा से बाहर निकाल दिया और देख्या कि राणी भी नहीं। पूछता है बच्चों से, "रे तुम्हारी माँ कड़े गई?" दोनों बच्चों ने बताया कि पिताजी, ऐसे ऐसे एक सौदागर आया था और इस भटियारी ने, जो इस सराय की मालकिन है, इसने हमारी माँ को उसके पास रोटी देने के लिए भेजा था, लेकिन वहां से वापस नहीं आई। और हमने जब इससे पूछा तो म्हारे ती भी मार पीट के घर से बाहर भगा दिया पिताजी। राजा भांप गया कि समय का खेल है, टोटे का समय है, ये परिस्थितियां विपरीत हैं, इसका कोई इलाज नहीं। और समय का इलाज किसे के पास नहीं है लोगों। समय जिस पर पड़ जा, समय की मार पड़ जा, उससे कोई नहीं बच सक्या, चाहे राजा हो चाहे भिखारी हो। राजा दोनों बच्चों को वहां से लेके चलता है और चलते चलते वो समय याद करता है जब अमृतसर का राज होया करता। चलते चलते क्या विचार करता है उस समय को याद करके, दोनों बाळकां लेके क्या बताया, सुणियो एक रागणी जाट मेहर सिंह की, सुणियो। नू बोल्या रे आल्हा थे इब अदना होगे। किसे होणी नै घर घाले। और बाप और बेटा छोड़ सरा नै फेर रोवते चाले। आल्हा थे इब अदना होगे, किसे होणी नै घर घाले। बाप और बेटा छोड़ सरा नै फेर रोवते चाले। आल्हा थे इब अदना होगे, होणी नै घर घाले। बाप और बेटा छोड़ सरा नै फेर रोवते चाले। आल्हा थे। आदरणीय गुरुजी सारनाथ जी 111 रुपए से बच्चों को आशीर्वाद दिया, चरणों में बार बार प्रणाम, आदेश नमन। नू बोल्या रे कदे आल्हा थे, इब अदना होगे, होणी नै घर घाले। बाप और बेटा छोड़ सरा नै फेर रोवते चाले। पहले नंबर पे एक बाळक नै जिक्र चला दिया आगे जाके कि पिताजी, म्हारी माँ कड़े गई। समझाणे की स्थिति में नहीं था, इतने में दूसरा भी रो पड़्या। नू बोल्या रे के बखत की माया फिरी, के बताऊं बेटा, थारी माँ कड़े गई। पहले नंबर पे क्या कहता है? देख अमृतसर तै चाल पड़े रे। ओ, अमृतसर तै चाल पड़े। धूप गिणी ना छाया, दुख विपदा में आवती वाळा, ना आनंद में काया। फिर आगे सी चाल के उन माँ का जिक्र चलाया। मैं बोल्या, थम रोवो मतन्या, रे सबर करो मेरी माया। ओ, मैं बोल्या, रोवो मतन्या, सबर करो मेरी माया। वे तो दोनों बाळक रोवण लागे। दोनों बाळक रोवण लागे। कुण कुण से नै समझा ले। आल्हा थे इब अदना होगे, होणी नै घर घाले। बाप और बेटा छोड़ सरा नै और फेर रोवते चाले। आल्हा थे इब अदना हो, हो, हो। आगे सी चाल के उन्नै माँ का जिक्र चलाया। लोगों, बाळकां कै माँ याद आएगी। आदमी चाहे 50 साल का हो जाओ, घर का जो सबतै बड्डा सहारा, वो माँ होती है सज्जनों। 60 साल का बूढ़ा भी ठोकर लाग के पड़ जाओ, न्यू कहेगा, "ए री माँ मर गया, री माँ मर गया।" न्यू बोले, "बाबू, म्हारी माँ कड़ै सै?" सबर नहीं होया लोगों, राजा की भी आंखों में पाणी आ जाता है। दूसरे नंबर पे और ठाडू ठाडू रोण लागे बाळक। क्या कहाणी बणी, सुणिए। देख दुख विपदा में आवे तिवाळा। ओ, दुख विपदा में आवे तिवाळा। वो तो रहा नहीं सोधी में। प्यारा माणस कौण पड़ण लग्या खुद अपणी खोदी में। थमनै छोड़ के कित चाल्या जा सूं थारा मोदी मैं। सरवर की लेई पकड़ आंगळी, वो नीर लिया गोदी में। ओ, सरवर की लेई पकड़, ओ, नीर लिया गोदी में। और ताता रेत जेठ का बीना। ओ, ताता रेत जेठ का बीना। उका पड़ पड़ फूटैं छाळे। आल्हा थे हम इतना होगे, ओड़ी ना घर गाले। बाप अर बेटा छोड़ सराणे, अरे फेर रोवते चाले। ओ बड़ी देर भई, कब लोगे खबर भोलेनाथ, कब लोगे खबर भोलेनाथ। ओ चलते चलते मेरे पग, ओ चलते चलते मेरे पग हारे। ओ कब लोगे खबर भोलेनाथ, कब लोगे खबर भोलेनाथ। ओ बड़ी देर भई, ओ बड़ी देर भई। बड़े भाई जयवीर पहलवान जी, काफी पैसे पहले कलाकारों को 100 रुपए से और सम्मान किया, बड़ा धन्यवाद। तीसरे नंबर पर न्यू बोल्या, "अरे मैं बताऊं भाई, थारी माँ कित गई?" अब कहाँ गई पिताजी? लोगों, राजा नै भी ये आभास नहीं था कि वो सौदागर उसको आंगे तै उठा के ले गया। राजा भी माड़ी सोच गया कि देख रे, टोटे में धन गया, राज गया। गुरुजी प्रेमनाथ जी 100 रुपए से आशीर्वाद देते हैं। बार बार चरणों में आदेश, नमन, प्रणाम। आशीर्वाद देने के लिए हमारे बीच में पधारे थे नाथों की टोली। बार बार आदेश। राजा भी माड़ी सोच गया के भाई थारी माँ इस टोटे में छोड़ के चली गई, अर मेरै या जचै नहीं थी, लेकिन वा कर गई, औरत की जात। क्या कहता है? न्यू बोल्या, "अरे उस समय नै भूल गई, जब 9 महीने पेट में राख के और जामे थे, आज यो टोटा नहीं ओट्या गया उस पर।" तीसरे नंबर पर क्या विलाप करता है, सुनिए। देख बाळकां कानी देख देख के, बाळकां कानी देख देख के, उकी आंख नीर तै भरगी। जुल्म करे उस पापण नै, वा थमनै छोड़ गरेगी। मझधारां में छोड़ गई थारी रे रे माटी करेगी। थारे लेखे थारी माता बेटा रे आज जीवती मरगी। ओ, थारे लेखे ओ, आज जीवती मरगी। उन्नै नौ नौ महीने रखे गर्भ में। नौ नौ महीने रखे गर्भ में। बड़े लाड लड़ा के पाळे। ओए आल्हा थे दर्द ना होगे, होली ना घर घाले। बाप बेटा छोड़ पग के, ओ पग घुंघरू बांध मीरा नाची थी, के पग घुंघरू बांध मीरा नाची थी। हम नाचे बिन घुंघरू के, के पग घुंघरू बांध मीरा नाची थी। आखिरी नंबर पर सुणियो भाई ध्यान तै, जमींदार आदमी बैठे हैं ज्यादा। दादा लख्मी को दुनिया याद करती है क्योंकि उसकी कोई भी रागणी हो, आखिरी कली में ज्ञान की बात जरूर पाया करती, गृहस्थी जीवन में काम आवे। और मेहर सिंह की रागणियां में उसने अपना दुख रोया है, जो उसका दुख था जीवन में। सीधे सीधे बोल, अनपढ़ आदमी को भी समझ में आ जाए। जो उसके जीवन में दुख था, बाबू ने रागणी नहीं गाण दी, लठ मारे, फौज में भर्ती करा दिया, लेकिन रागणी नहीं छूटी। एक रागणी में कह्या भी है, देश नगर घर गाम छूट गया, कित का गाणा गाया, कहे जाट ते डूम हो लिया, बाप मेरा बहकाया। लोग कहे सै सांगी हो ले, बाप कहे किते नाक डबो ले। मेहर सिंह किसे माचे रोले इन रागणियां के गावण में। बड़े बड़्यां ने दुख पाया सै पर तिरिया तै बतलावण में। आड़े भी वो ए दुख रोया है। हर जगह रागणी, ये नोट कर लियो भाई, खास बात, अपना दुख जरूर रोया उस मेहर सिंह ने आखिरी में, जो काळजे में दुख था लेके मर गया। जो रागणी में कह रहा था, बिना बाप का बेटा सूना, बिन बालम की गोरी का कति फीका बाणा हो सै, आच्छी भूंडी कोए कह द्या पाप कमाणा हो सै, जन्म जाट का ले लिया मन्नै न्यू शरमाणा हो सै, अर साज बाज बिन जाट मेहर सिंह फीका गाणा हो सै। साची बात बखत पे कह दे, उसमें के सै चोरी। बिन भूमि जमींदारा सूं। आड़े भी न्यू बोल्या रै काम कोन्या यो, इस काम की मारी कड़े कड़े दुख भरणे पड़े, कड़े बरोणा अर कड़े बरेली। आखिरी नंबर पे क्या बताया? देख जाटां का के काम बता रे, जाटां का के काम बता रे। यो गाणा गावण का हो सै, जिसा बखत भी आण पड़े, वैसा टहलावण का हो सै। राजा का के काम पत्ते लेके आवण का हो सै। छोरे छारे बैठे हों, ओड़े दिल बहलावण का हो सै। और छोरे छारे बैठे हों, दिल बहलावण का हो सै। और जाट मेहर सिंह हे मालक, जाट मेहर सिंह हे मालक, म्हारी माटी ने संगवा ले। आल्हा थे मत ना होगे, होळी ने घर घाले। बाप और बेटा छोड़ सरां ने, फेर होके चाले। और एक थी बुलबुल, दोनों चमन में रहते थे। है ये कहानी बिल्कुल सच्ची, मेरे नाना कहते थे। एक था बुलबुल, एक थी बुलबुल। बोलिए बाबा विचारपुरी महाराज की, बोलिए धन्ना भगत की। बार बार धन्यवाद, इतने प्रेम से सुण्या।